नेशनल हाईवे अथॉरिटी ने एह् सोचे दा ऐ कि इत्थूं दे लोक रोज एक्सीडेंट होन, रोज मरन, ते ताइयें सानूं सकून मिलना ऐ। में गल्ल करना, नेशनल हाईवे अथॉरिटी ने जित्थै बी कम्म लाए दा ऐ, उत्थै गै बेड़ा गर्क होए दा ऐ। तुस दिक्खी सकदे ओ, इसलै अस पल्ली मोड़ नेशनल हाईवे दे पुल पर, फ्लाईओवर पर खड़ोते दे आं, ते तस्वीरां एह् न कि अज्ज 3-4 दिन होई गेआ, इत्थुआं नेशनल हाईवे ने जेह्ड़ी ऐ लुक्क पुट्टी दी ऐ, और इत्थै रोज आए दिन बजरी पूरी जेह्ड़ी ऐ ओह् खिल्लरी दी ऐ। आए दिन एक्सीडेंट होंदे, मोटरसाइकिल जेह्ड़े नेईं चली सकदे। एह् तस्वीरां तुस दिक्खी सकदे ओ, में कैमरामैन गी आखङ कि लाग्गै आइयै दस्सो कि केह् हालत ऐ। पूरी लुक्क जेह्ड़ी ऐ ओह् पुट्टी दी ऐ, दिक्खो, दिक्खो। में तुहानू सनाना चाह्ङ, पूरी लुक्क जेह्ड़ी ऐ उत्थूं तक पुट्टी दी। अगर परले बक्खी गल्ल करां ते परली बक्खी बी जेह्ड़ा ऐ ओह् इ'यो हाल ऐ। पैह्लें एह्ड़ा स्यापा पेदा हा कि जेह्ड़ी सड़क ही बरसांती दे दिनें जेह्ड़ी ही उब्बड़ खाबड़ होई गेई, बैठी गेई, जेह्दी बजह कन्नै पैह्लें बी बड़े एक्सीडेंट होए। ते अज्ज जेह्ड़ियां तस्वीरां जेह्ड़ियां कठुआ स्टार दी टीम तुहानू दस्सा करदी ऐ, ते डीसी कठुआ होर एह्दे पर अगर संज्ञान लैन ते मिगी लगदा ऐ कि लुक्क जेह्ड़ी ऐ ओह् पेई जाग। हल्ले धोड़ी कैं निं लुक्क पवा दी? एह् नेशनल हाईवे अथॉरिटी गी, जनता गी जवाब देना पौग। जेह्ड़ी तस्वीरां तुस दिक्खा करदे ओ कि केह् हालत जेह्ड़ी ऐ ओह् कीती दी ऐ, जिन्न बी ठेकेदार जेह्ड़ी कंपनी ने एह् ठेका लेदा ऐ, पूरी लुक्क पुट्टी दी ऐ। किलोमीटर जेह्ड़ा ऐ ओह् पुल होना ऐ, और एह् पुल जेह्ड़ा ऐ पूरा लुक्क पुट्टी दी पिच्छे तक, और आए दिन एक्सीडेंट दा कारण बना दे, लोक परेशान न। टू व्हीलर ते बिल्कुल चलना मुश्कल होई दा। में तुहानू सनाना चाह्ङ कि में रातीं आवा दा हा ते मिगी पता निं लग्गा, क्योंकि इन्नी बजरी खिल्ली दी ही, मेरा अपना एक्सीडेंट होने आह्ला हा। ते एह् वाकया मिगी लगदा कि थुआढ़े कन्नै बी बड़े बारी हादसे जेह्ड़े होआ दे न, और तस्वीरां जेह्ड़ियां तुस दिक्खा करदे ओ। हून दिक्खना एह् ऐ कि नेशनल हाईवे अथॉरिटी जेह्ड़ी ऐ कदूं तक इस सड़क पर जेह्ड़ी ऐ लुक्क पांदी ऐ। मिगी लगदा कि जल्द लुक्क पाङन ते लोकें गी जेह्ड़ी ऐ स्हूलत पैदा होनी ऐ। ते में तुहानू एह् बी गल्ल सनाना चाह्ङ कि आखिर एह् पुल मसां हून बनेआ, एह् फ्लाईओवर हून बनेआ ऐ, इक बारी लुक्क पेई। आखिर इक बारी लुक्क पाइयै कैं निं शैल कम्म करदे? कैं बार-बार त्रै-त्रै, चार-चार बारी जेह्ड़ियां लुक्कां पाने पवा दियां? इक्कै बारी लुक्क पाइयै ते खलासी करन कि हां, स्मूथ रोड चला दा ऐ। मिगी लगदा कि इ'नें 6 म्हीने च जेह्ड़ा ऐ, मिगी लगदा चौथी पंजमीं बारी जेह्ड़ी ऐ ओह् लुक्क पाई दित्ती ऐ। ते में आखङ कि एह्दे जल्दी जल्दी लुक्क पाई जा ते लोकें गी जेह्ड़ी ऐ स्हूलत होऐ। कठुआ स्टार थमां मनीष खजूरिया, कैमरामैन साहिल कन्नै। धन्नवाद।